जोगी माता जी जी। हमरा बेटा के बाबू लहसुन के दाग रहे बेटा से नहीं तो हम देखिए तोरा शरीर के उघार के बाबू। माता गे। हाँ बेटा। हमरा कोनो लहसुन के दाग नहीं है। जरूर छो बेटा, तोरा कथो नहीं लहसुन छै के दाग माता जी। जरूर है। माता जी। हाँ बेटा। बच्चे में गाछी पर चढ़ लिए रहे। हाँ। माता जी वो से गिर लिए गे। माता जी चिरल फारल के कहीं लहसुन के दाग कहिए। चिरल फारल ये बेटा। हाँ माता जी। हे हे दुल्ही। हाँ माँ जी। हे हे कहैया हमरा चिरल फारल के दाग छिए माताजी। ओना हाथ लहसुन के लागल दाग है। नहीं छिए। ओना हाथ लागल नहीं देत, पहले हमरा राखल दियो। हे हे आब ओकरा की करबो? माँ जी। हाँ। अहाँ के ठक के भाग जाती। तो आब तू की कहै छो? एने सुनियो ने, अहीं टा ते एगो हमर बात राखै छी। हाय रे बा, हे हे घूर फिर तू कहै छौ अहीं टा बात राखै छी, की तू कहै लए चाहै छौ? हे ओने रहने लगबा हे। हाय रे बा। माँ जी। हाँ। हे यो कहियो ओकरे से माँ जी। हाँ। मांगी मांगो उसी से जो दे दे खुशी से। हाय तू बहुत तेज छह। हे गे। मांगो उसी से जो दे दे खुशी से। तोर पुतौआ त टेबक्कर छौ। टेबक्कर नहीं छै रे। हाँ? न कटौनी मोगी छिए। माँ जी। एगे कतौ का वाली छियौ? यह जानवर है। एगे बड़की माय। हाँ। कतौ का वाली छियै? हे रे सब गांव में बियाह करी है लेकिन वही गांव में नहीं करी है। से गाम के नाम की छियै? कह दियो तोरा नहीं रखना, कह छै नहीं कहिए माँ जी। है कहबी त जानबे न कह। कहवा है। माँ जी। हाँ। 2 मिनट, मात्र 2 मिनट के समय। ए जाओ ने बुझलक नहीं की करबा 2 मिनट 5 मिनट है। माँ जी। छोटका। अहाँ के बेटा के परिचय दिया दे माँ जी। हे हे एते करल सब चीज छीन लल कहबे न करे छै, आब की कहते हो? अहाँ 2 मिनट के समय दियो ने। हे गे। आय? आब तऽ जानियो तोरा फुसलाइए लेलकौ। हे हे तू जो उठ बुझली ने, तू जो उठना से। हेने सुनी ने केना कहै छौ तोहर पुतोह माँ जी 5 मिनट के टाइम दियो। तो की करिए ओकरा, की करी, काट दिए आगे? एगे बड़की माय। चॉकलेटो देलकौ गा। तोरा है न सुनी, हे हे तू की करबो 5 मिनट में? एगे बड़की माय, तोर तोर बुढ़बो आर के कपार पर नुंगा ले ने गे। हे रे। सहिए कहै छौ के बड़का बाबा आयल छौ। हे रे बिना बड़के बाबा के तू खड़ा छी। हे न सुन ले, ठीके छै बोल। 5 मिनट के टाइम मांगे छौ दुल्ही तऽ ठीके छै ले ले। एना सुनी ने कहै छियौ। हाँ। 2 मिनट के समय तो दे दही। हाँ। लेकिन विकास बाबू के पंटा से देखिए कहीं भागते तो है। ठीके छै बेटा, हम डेढ़िया पर खड़ा रहबो। खड़ा रहिए बड़की में, कहूँ जा ओने गलिए ने पार। ठीके छै बाबू, एहि गाम में बहुत छोरो सब छै, खेहार के पकड़ लेते। कह दे सबके। सबके कहल छै। ठीक। हे रे बाबू सब आदमी चेतल रही है, भेलै ने? हाँ अबरी ने भागतो। आए ए है कथी लेल है गजना कराबै छ बिया हुआ कराबै छ हो हमारो ता उहे या। हाँ स्वामी। हे बेचारी। हाँ। सरंगियों तो छीनिए ललो बेचारी। आप तो सामान पकड़ा गए, आप कत जेबै? बेचारी खलियो जान तू जाल दे दे। सामान जे ले लेलो। ओहन ओहन सामान हम भेन बना लेबै। लेकिन चल जेबै? हाँ बेचारी हे। ठीके छै, तब जाइए, ठीक छै। आए। ए ओए बगल में कहलकै ये बड़की माय माजी कहलकै घेरे ले देन चलू। अत भैया कहे। चलिए। हे ये बाबू सब। और आइए आप हैं राजेश टेंट हाउस जी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 11 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत व्यापार होंगे। हे ये बाबू सब चलिए ये बे ए ये श्रोता ये समाज बाबा। ए ये चलल ये गोरखपुरा ए नगा आरा। हे ये बाबू सा, हे ये चालिए, आये भेल ए हो भेल जोगी बाबू, ए हो दूल्हा आरुआ। अत भागले ये। हे ये बाबू सब भागले ये। हे ये जाई बई। हे ये श्रोता ये समाज बाबा। हे ये जाई बई गोरखपुरा ये नगा। ओय बड़की माय गे, बड़की माय आग लाग लगे गे, बड़की माय गे आग लाग लगे, दौड़ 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 दौड़। एक है बड़की माँ। हे गे। हाँ। और आइए आप हैं आदित्य हाय रे बा, क्या चाहिए? कार्तिक का मामा घर आइए। चलैया रामचंद्र क्या मंडल जी। चाहिए? आइए आप है रामचंद्र मंडल जी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत व्यापार होंगे। हे गे। बड़की माय दौड़। दानी बाबू के, दानी बाबू के मनसा तो होने पूरा यह भगवती माँ। दानी के मनसा तो दहने पूरा हे सरस्वती हे माँ। दानी बाबू के मनसा तो होने पूरा यह सरस्वती माँ। दानी बाबू के मनसा दहने पूरा हे सरस्वती हे माँ। यह सरस्वती माँ, यह भगवती माँ। ए सरस्वती माँ, ए भगवती माँ, ए भगवती माँ। यह सरस्वती माँ, यह भगवती माँ। ए सरस्वती माँ, ए भगवती माँ। दानी बाबू बाबू के, दानी बाबू के, दानी बाबू के मनसा तो हो ना पूरा हे सरस्वती माँ। बाबू के मनसा दहो ने पूरा हे सरस्वती माँ। हे दानी के मनसा तो हो ना पूरा हे सरस्वती माँ। दानी दानी के मनसा दहो ने पूरा हे सरस्वती माँ। दानी दानी के मनसा दहो ने पूरा हे सरस्वती। हे दुल्हन छे गे? हाँ, ई ट्रेन छियो। कथी? ट्रेन चढ़े वाला। एगो दुल्हन छे ई? हाँ। है? है। ए के छे दुल्हन है? एक ओए बगल दखिन, ओए बगल मुछो। कोना गेले गे? हे या। ए दुल्हन छे। ओए बगल लोग ओए बड़की बगल, माँ। ओए बगल। एगे रुक न गे, कोना गेले गे? हाय रे बा। हे बल्ले। हे रे, ई की भेले गे? ई ट्रेन छियै, ट्रेन। ट्रेन? हाँ, चढ़े वाला। हाय रे बा, चढ़े वाला? हाँ। अच्छा, एक बेर तू चढ़ के देखी त। ठीके छै, पकड़। चढ़ के देखी त केना होइ छै। हे गे, हे गे, हे गे, उतर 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 न गे। हाय रे बा, हे गे, तू जान मार भी गे। हे बोल ने। एके बार की माँ। हाँ। ये तो चढ़ के देखल, कहीं घुस के देखैले। अच्छा, देखै छै। एगे गिन। हाँ। एक बेर में घुस के देखते तू जो तक बेर एगे बढ़िया से जाइए। एगे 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 एगे। ए हो बाहर मरते गे। एगे थोड़ी मार लगे। एगे उठ लगे। हेलो, एगे कुछ बेबो कर लोगे के गे? आय रे बाहे गे, ई पहलवानी वाली सब निका की करे जाइ छै? अच्छा, ठीके छै, एथे रह। ए हो, आब की करिए एकरा हो? ओकरे से पूछी न की हेतै। खींचे ला पड़तो, खींचे ला पड़तो या खींच। एके रुक, एके बार की माँ रुक। ए रुक, सुन ने हे रे। हाँ। ई जे हमरा खींचे ला कहै छै, हमरा बुता ई खींचता? तो जोन कह दिए एगो। की कहली? हेगे बड़की माँ। हाँ? हे पेडे वाला बड़ सर छै, लान ले, कहीं खींच देतो। ए हो, घीच दब। ई त कना न करे छै किछु। हे गे दाय, ठीके छै, हमहूँ घीचै छै त हमहूँ घीच। हे हे रे, जब नहीं घीचते तो तू हेलो। घीच दी है। सुनी। हेलो। हाँ। हेलो छे। हेगे बड़की माँ। हाँ। देखी, हम कहै छियो, जखनी कबो तैयार भए जो, घिचल कबो त घिच तो लिअ। खींच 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 खींच। हे रुक न गे, ओना क्या करै छी? ई घीचता ओना। तो हे। हेलो, सुनी ने, कहै छियो। बोलो ने। जखनी कबो खींचा खींचिया, नहीं तो गिर जेबी। खींच। खींच। ठीके छै, खींचै छियो। खींच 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 खींच। ए ए गे, कोना गेले गे? तोरा तऽ आइए देखी ने की कह दै छियौ। हे रे, ई तऽ नहि घिचाबै छै। तोरा पहले कहलियो, हमे कहबो तैयार भए जो तऽ पहले घींच लेली। पहिले हम नहि घिचबो यार। एक बेर हे बगल भले आ, हे बगल खींच, एना खींचिए। हमे नहि घीच सकै छियौ, घिचबी तऽ घीच ले। बड़की माय, छोड़े ना छौ कि नहीं? छोड़े नहि छै, की करिए, मरि जेबै? तऽ घींच, छोड़े भी तऽ। ठीक है, कोने गेली गे? एते आ। है सुनी, पहले हम सिखा दै छियो, नहीं तऽ फेर गिर जेबी तू। रह आगू हेलो। में। हेलो छे, हेलो। तू रह आगू में, आई ननकी के दे पीछा में। आ जखनी हमे कहबो तैयार भए गेली तऽ तू कहिया हाँ, तब हमे कहबो खींचे ले तऽ खींचिए। हे रे, हे ई छोड़ी गे। हमरे घीचा लागै छै। बड़की माय। हाँ। तू खतम। हमें पकड़ा के लिए रहे। ओते से करी छूट के तोरे में धैल ललकौ रहे। चल घीच। हाँ खींच। खींच। बड़की माँ। अपनी हाथ पकड़ के खींच। कतऽ? अय बगल हम पकड़ा चो बगल तू। हाँ ठीक है, खींच। पकड़। पकड़ पकड़। घीच, खींच। कर करा के। घीच घीच घीच। तोरा एखन हम देतियो तो झाँटिए देतियो तोरा। एगे एकरे आपके घीच भी, तू घीच भी गए। नहीं है तो वना खींचल नहीं है तो बढ़िया से खींच। हे अब हमरा से ना है तो घिचल जे करबे से कर। एक बार की ना छोड़े ना छौ की ना। हाँ। ई है एक देखी केना करे छै, सब सीख जेते गाम के लोग। एगे छोड़ा ना गे। बड़की माय गे। हाँ। एगो पूजा करबै लए पड़तौ। पूजा? हाँ। कौन पूजा? एगो गप कहै छियौ, कहिया तू हमें जे जे कहबो से से। तू जे जे कभी से हमें कहबा? हाँ। कही की? कि हमें कहबा? हाँ। की? हे पुतो। की? कही हे पुतो। हे पुतो। हे सुगा। हे सुगा। हे मैना। हे मैना। हे तोय। एगे यह वेद छे गे। फेर से कही। कही। हे गे हमें कहै छियौ तो त तू किया करै छी पोय? देखबी तू पढ़ा जल्दी से ना। अच्छा अपनी से कह। कही। कही हे दुलिन। हे दुलिन। हे पुतो। हे पुतो। हे हमर my. हे गे हे गे तोरा हम माइयो छोड़ा देबो अखनी हम। बड़की my अबरी टाको। कही हे पुतो। हे पुतो। हे सुगा। हे सुगा। हे मैना। हे मैना। हे पोय। की कहली हे तोय? पोय किया कहै छी? कही तोय। हे हे तोय। फेर कहै छी पोय। अबरी कही तोय। हे गे पागल आर भए गेली है। हे गे तोहर मोन किया सुखरायल रहे छौ? तोरा आकर नहीं मिले छौ हरियरी। हे गे। और आइए आप हैं नंदन मुखिया जी, वर्तमान के मुखिया हैं। इन्होंने भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ शानदार 201 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। एगे हे तोहर महिमा अपार। तोहर महिमा अपार, गुण गाबै छै संसार। तोहर महिमा अपार, गुण गाबै संसार। तोहर महिमा अपार, गुण गाबै संसार। दानी दानी के मनसा पुरैहाना। ओ धर्मराज बाबा, ओ धर्मराज बाबा, दानी दानी मनसा दिखैहाना। ओ धर्मराज बाबा, दानी दानी के मनसा पुरा दो। ए सरस्वती मैया, दानी दानी पदाया दिखा बन्ना। तोहर भक्ति जे हम गाबै छिया। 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 दानी दानी पदाया दिखैहाना। जय हो, सभी आदमी ताली बजाकर। ए धर्मराज बाबा, ए धर्मराज बाबा, तनी तनी पदाया दिखा मन्ना। धर्मराज बाबा, तनी जय हो। तनी पदाया दिखा मन्ना। ए धर्मराज बाबा, तनी तनी पदाया देखा बना। ए धर्मराज बाबा, तनी तनी पदाया दिखा। गे गे ननकी गे नन गे। एक बार की माँ। हाँ। जे जे हमें कहबो से तभी तो छूट जेतो। अब उ गेलै, अब तू रहली है। छोड़े भी ना गे, हे देखा। हाँ तो ठीक है, कही। है ना, सुनी ना। हाँ, बोल ले। जे जे हम कहै छियो से कह। हाँ। नहीं तो हे बकरा से फेर से कहना बड़ी छूट जेतो। हे गे। कही की? की कहले? कही हे पुतो। हे पुतो। हे सुगा। हे सुगा। हे मैना। हे मैना। हे तितिर। हे तितिर। तोय। तो। जे जे कहबो। जा जा कहबो। से करबो। से करबा है। ए बल्ले, एके बेर में छूट गेलै, केना भेलै? हे रे, ई छोरी डाइन छै रे। पूछी के नहीं? तोरो बेटा के हम ई कलियो रहे। हे रे, इतना टा के छै तब ते जहर छै, आगू की करते ई रे? आगू बढ़ते तब पता छौ ने की हेता। हे गे। और आइए आप हैं हे हे दुल्हन। वर्तमान के नंदन मुखिया जी, नंदन बाबू मुखिया जी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में पुनः 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के बार होंगे, उनके घर में सेठ में सवाए होंगे, लक्ष्मी विराजेंगे। जय। और आप हैं छोटू बाबू मंडल जी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में शानदार 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। और हम लोग चाहें जब सभी आदमी भगवान के दरबार में आए हैं, एक बार सभी आदमी ताली बजाकर इस भगवान के दरबार में हाजिरी लगा लीजिए। और ये आप हैं राजेश टेंट हाउस, सब आदमी ताली बजाकर गुणगान के लिए धर्मराज बाबा को श्री राम जपत जय माला राम। हो जपत माला हो जपत माला, धर्मराज के भजन में जपत माला। धर्मराज के भजन में जपत माला, जपत माला हो जपत माला। प्रभु राम के शरण में जपत माला। प्रभु राम के शरण में जपत माला, प्रभु राम के शरण में जपत माला। एक मत माला सवारी भिलने। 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 झुटका मारा खिला डाला, भगवान के भजन में जपत माला। हो झूठा पर खिला डाला, भगवान के शरण में जपत माला। धर्मराज के भजन में जपत माला, धर्मराज के भजन में जपत माला, धर्मराज के भजन में जपत माला। के भजन में जपत माला। आए। अहाँ की कहै छै यार? माँ जी। अहाँ बोला ने। आबो नहीं छी अहाँ के बेटा उ। हे हे दुल्हन, तू हमरो बता कह दल हो, बुझलहो ने? एक भोर से साँझ पड़े ले चल देलकै, लेकिन तू अपन रगड़ के नहीं छोड़लहो ये। माँ जी। हाँ। आबो जब नहीं छी अहाँ के बेटा।